हम बहुत ही प्यारा सा एक श्री कृष्ण जन्माष्टमी के शुभ अवसर पर भगवान के जन्म का सोहर लेकर आए हैं। आप लोग बहुत ही प्यार से सुनिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा और लाइक भी करिएगा। ऐसे ही आप लोग अपना प्यार दुलार देते रहिएगा। जेलवा में जनमे कन्हैया भादो तिथि अष्टमी भादो तिथि अष्टमी हो ललना रोहिणी नक्षत्र बुधवार दिन कालिया धीरतिया में हो ललना रोहिणी नक्षत्र बुधवार दिन कालिया धीरतिया में हो खुली गईले पावे पाए कड़िया हाथे हाथ कड़िया नु हो खुली गईले पावे पाए कड़िया हाथे हाथ कड़िया नु हो ललना खुली गईले जेलवा के द्वार सिपाही सब सोई गईले हो ललना खुली गईले जेलवा के द्वार सिपाही सब सोई गईले हो वसुदेव गोद में उठाई लिहले गोकुल ओरिया चली दिहले हो वासुदेव गोदी में उठाई लिहले गोकुल ओरिया चली दिहले हो ललना पहुँचेले सुमरी के दीदार जमुना जल बढ़ेला हो ललना पहुँचल जमुना जी के भीतर जल बढ़ी आइल हो जमुना सोचली प्रभु आइलन चरण पखार भी हो पखार भी हो ललना दई दिहली पल भर मेरा ढोई के चरनियान हो ललना दई दिहली पल भर में रहिया धोई के चरनियान हो गोकुला में पहुँचे हैया मगन नंद रैया मगन नंद रैया हो ललना घर घर बाजला बधैया महल उठे सोहर हो ललना घर घर बाजेला बधैया महल उठे सोहर हो जेलवा में जनमे कन्हैया भादो तिथि अष्टमी भादो तिथि अष्टमी हो ललना रोहिणी नक्षत्र बुधवार दिन कालिया धीरतिया में हो ललना रोहिणी नक्षत्र